तो संगवारी हो, कोई लइका मन ह फिर से हमर मोबाइल ले शैतानी कर दे रहिस हे, त मोबाइल चालू नहीं हो पाए रहिस हे। अउ भीड़ अच्छा खासा रहिस हे। सब्जी हे तो सब्जी नहीं बिके, मटर तो बिक गे, अभी सेमी बचे हे। 7 बजे हे, बाजार वाजार बेच बुचा के हमन ह महाशिवरात्रि के चंदा मांगे ला आएन। ये देख सकथो, ए चंद्र की जय। जय जोहार संगवारी हो, आज के हमर बाजार वाला वीडियो में आप मन के स्वागत हे। आज शनिवार हे, अउ अभी लगभग 2:30 बजने वाला हे। अउ देख सकथो, बाड़ी ले तोड़ के लाहे सेमी, ये दे बटराली वाला, तो एखर छटिंग करत हन। काय जब बाड़ी में तोड़ई होथे ना, तो ये पन्ना हे, ये दे, देख सकथो, ये दे, सब एमन ला छांटे ल लगथे। तो एमन ला छांट छुटा के लेगबो बाजार। भूरी अभी खाना खात हे, अभी खाली होइस हे, अउ जस्ट खाना खाही, बाजार जाही। हव, ये देखो, छटाए के बाद एला बोरी में भरहूँ। अउ बाजार के तैयारी चालू हे, ज़्यादा कुछ तो लाए नहीं हव आज, बाकी के ला आप मन ला बताबो का का हे, सब्जी कैसे हे। तो फटाफट बोरी में पैक करथन। अउ बने रहो भाई, काबर कि ए मेर ज़्यादा लंबा नहीं करन वीडियो ला, बाजार में देखाबो। पपीता 30 रुपया किलो। हाव, हाव। नहीं, तो काय संगवारी हो, पपीता के रेट पूछथे, 30 रुपया किलो किथंव, अउ बीजा हवय त नहीं हे किथे। तो बीजा के गारंटी नहीं हे कि अंदर होही त नहीं, काबर कि अगले बाजार के ना काटे रहेन हमन त बीजा नहीं रहिस हे। नहीं, नहीं। का हो गे गा? 30 रुपया में 1 किलो के। 30 में 1 किलो, 30। 30 रुपया लेना। नहीं, नहीं, 30। कौन सा बड़ा मालूम है, ठंडी भी मालूम है, लइका मन सर्दी आत है। इलाज करवाओ करी। विटामिन वाला है। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है। हमन बाजार आ गए हन अउ सब्जी वगैरह भी लगा रहे हन। तो हमर पास ज़्यादा कुछ नहीं है सब्जी में, देख सकत हो, सब्जी के नाम में एके ठन है सेमी। आलू तक हरे सब्जी। आलू तक सब्जी। मटर तक सब्जी छे। अरे, अरे, आलू तक सब्जी, मटर तक सब्जी कहाथे। तो मटर हे, सेमी हे, आलू हे, बाकी थोड़ा बहुत पपीता हे, काली के बचे वाला बिही हे, काली के बचे वाला बंदी भाजी, अदरक वगैरह हवय। तो हमर आधा देख सकथो, ये पूरा खाली हिस्सा हे, नहीं तो बने रहो संगवारी हो, धीरे धीरे आप मन ला देखाबो हमर बाजार के हाल चाल। अभी तो आती बर भीड़ हे। तो संगवारी हो, हमर गांव के बाजार में पूना वाला ठेकादार आए हे, देख सकथो, ठेकादार हे पूना के, अदरक लेवत हे। कुछ कहना हे का? चल बता तो, सुना हाल चाल। बहुत दिन बाद आए हस, अभी तो रहिबे ना? शादी हे संगवारी हो घर में, तो अभी रही। सेमी दे दे। कतना का? आधा किलो मटर दे दो। जैसे बना ले खाबे त आओ। नहीं, नहीं। जेन ह सब्जी वाला पूछथे, ओखर बर सब्जी वाला हे। जेन खाए वाला के तो, हाँ। अउ ग्राहक मन ह बिचक जथे। कई झन ल किबे खाए वाला किबे, मोला सब्जी वाला चाहिए रहिस किथे। 10 के 100 ग्राम दे। आधा किलो दे दो। तोर 1 किलो मटर के। पपीता ले जा, 30 रुपये किलो। सेमी 30। 1 किलो मटर। हाँ, मीठा है। 60, 85। कते कड़हा है? ले चाची इधर। नोए, नोए, कड़हा नोए हो। गाजर 20 के आधा किलो गाजर, 1 किलो 30 गाजर, 20 रुपए किलो प्याज, 20 रुपए किलो सेमी, 20 रुपए किलो सेमी, 20 रुपए किलो गाजर, 1 किलो 30 रुपए गाजर। आई, वो डहान हे कर। 20 के आधा किलो गाजर, 1 किलो 30 गाजर। इसे हे कर, 20 रुपए किलो प्याज, वही डहान जावत जात। 20 रुपए किलो सेमी, 20 रुपए किलो गाजर, 1 किलो 30 रुपए गाजर। 20 के आधा किलो गाजर। तो संगवारी हो, कोई लइका मन ह फिर से हमर मोबाइल ले शैतानी कर दे रहिस हे, त मोबाइल चालू नहीं हो पाए रहिस हे। अउ भीड़ अच्छा खासा रहिस हे। सब्जी हे तो सब्जी नहीं बिके, मटर तो बिक गे, अभी सेमी बचे हे, तो सेमी ला भी 20 रुपये किलो करके बेचत हन। अउ अभी ये दे, ये भांटा ला ना सौरभ गुड्डू ह लाके उलद के जात हे, ओकर के सब चीज ह बिक गे, भांटा बस खाली बचे हे, तेकर सेती हमर अभी पसरा लगे हे, त इही में उलद के जात हे। मीठा गारंटी, टेंशन मत ले। सेमी थोड़ा ज्यादा कन हे। वो दिन के एसिट्टा रहिस हे, मगर बढ़िया हे। वो बाजार के अच्छा रहिस हे। वो दिन देसी ला दे रहे। अदरक नहीं है छोटी। दाऊ। तो संगवारी हो, मोर बेरा हो गे अब उती खजानी खाए बर जाए बर, काबर कि अब तो कुछ नहीं है, खाली आलू अउ सेमी बस बचे हे। त दाऊ ह अभी मोर आवत ले संभालही, बेचही ओ ह। ए, भांटा 20 में। हाँ, इच लगे सुने आए, कवर करा। सेमी 20 रुपया किलो, 20 रुपया किलो। जाओ दीदी। भांटा उलद जा, उलद जा, 20 में। उलद जा, उलद जा। ए भाई, भांटा के साथ में सेमी ल तक बेच, चिल्ला यार। अइसे संगवारी हे, गुड्डू के हे, चलत हे। सेमी ले दीदी, 20 रुपये किलो। आलू 20 रुपये ले। ये 10 के धनिया, सेमी 20 रुपया किलो। अदरक नहीं है, अदरक नहीं कर देबे न। मिर्चा रिहिस हवे। अभी संगवारी हो, 7 के बजे जी, 7 बज गे ना, 7 बजे हे। बाजार वाजार बेच बुचा के हमन ह महाशिवरात्रि के चंदा मांगे ला आन। ये देख सकथो, ए चंद्र की जय। तो हमन ह कल से स्टार्ट करे हन, अउ जहाँ भी जावत हन, हमन ला नया नया बिल्कुल यहे मिलत देखे बर। थोड़ा देखाओ साहब, ये गमला में धनिया लगा है संगवारी हो, देख सकते हो। एक नंबर। एदे तिवरा भाजी है का? तिवरा भाजी है। एक नंबर। तिवरा भाजी अउ धनिया। हाँ, कल वहाँ कतका गदगद हो गए, तहूँ ल दिखा दे। अरे वाह, हाओ। ठीक, ठीक। बिजनेस थोड़ी चली भाई, बताओ ना। पाँच के नुकसान। अभी इही कारण है संगवारी हो, हमर धनिया नहीं बिकत है। हाओ। सब घर ना गमला में किबे, छत में किबे, घर में धनिया है। तो चलथन आगे, अगला वो कुछ दिखाबो आप मन ला नया नया।